चीं गटारिये, रत्ते दंदे आह्लिये, फिर बच्चे ने बी बोलना। अच्छा। रत्ता दंदा ढेई पेआ, गटारी दुमड़ा रेही गेआ, फत, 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 फिर इ'यां, इ'यां करना ना जिसलै, फिर बच्चे हस्सना, जोरा कन्नै हस्सना, इ'यां हस्सना जिसलै असें उ'नेंगी इ'यां। हून अजकल नेईं ओह् रेहियां चिड़ियां ते नेईं रेहियां गटारियां ते नेईं रेह् ओह् दुम्बे, नेईं रेह् ओह् फत, फत। जिसलै चार बंदे प्योर डोगरे बेही जाङन, तो हस्सी, हस्सी तुस केह् आखा दे ओ कि में आखा दी आं कि अक्खियें च अत्थरूं आई जाङन। बिल्कुल। शैल डोगरी ऐ इन्नी साढ़ी। शैल डोगरी साढ़ी। साढ़ी नूंह् अंग्रेजी फराटे आह्ली बोलदी। अच्छा। है नी? फराटे आह्ली। ते डोगरी मारी ओड़ी जेह्ड़ी फराटे आह्ली ही। डोगरी बोलियै दस्सो हां मिगी। फराटे आह्ली में दस्सां तुसेंगी क्या डोगरी ऐ साढ़ी। अच्छा। बचाई दी बी ऐ लोकें प्हाड़ें च। क्योंकि हल्ले उत्थै ही अंग्रेजनां निं ना पुज्जियां। एह् अंग्रेजनां नहो पुज्जियां। इं'दी पालकी हल्ली जेह्ड़ी उरे तक्कर गै ही। अच्छा, इं'दी पालकी उत्थै निं ना पुज्जी। नेईं पुज्जी। उत्थै पुज्जोग, उत्थै एह्दे कोला बी ज्यादा अंग्रेजी बोलदी। साढ़ी टाकरी जेह्ड़ी भाशा ऐ, हून में दिक्खा दी आं छोटे-छोटे ओह् लिखे दे होंदे कुतै-कुतै जगह। हां जी, हां जी। लेकिन ओह्दा फायदा केह् ऐ कि जेकर साढ़ियां ओह्दियां क्लासां गै निं लग्गियां, लग्गियां। साढ़ा कायदा गै निं बच्चें पढ़ेआ। हां जी, हां जी। साढ़ी ओह् दूसरी, तीसरी, चौथी तक्कर ओह् आई गै नेईं। ए तेरे सिरै पर बल्लें बल्लें चढ़ियां। ते मैम, सब तों पैह्लें थुआढ़े मनै च एह् ख्याल कदूं आया कि नेईं, में इस्सै शैली गी अपनाना ते एह्दे च गै अपना जेह्ड़ा ऐ ना, में अग्गें नांऽ बी करना ऐ। हां। अपना नांऽ इत्थै गै रोशन करना, में इ'यै गानी ऐ बस। दिक्खो, जि'यां ते पैह्ली भाख केह्ड़ी ही जेह्ड़ी तुसें गाई ही? दिक्खो, जि'यां अज्ज अस बच्चें गी दोश देआ दे ना कि बच्चे पंजाबी गा दे, बच्चे इ'यां गा दे, ते बचपन होंदा गै नेहा ऐ। में बी जिसलै लौह्की ही ते इ'यां, साढ़े मौकै इन्ना, अस ग्रांऽ दियां कुड़ियां हां ना, ते कोई इन्ना ग्राएं बिच्च एह्दा कोई इन्ना, जेह्ड़ी एह्दा, गायकी दा इन्ना कोई चलन आखो नेहा ऐ, लेकिन आखदे ना इक गायकी दा इक कीड़ा होंदा अंदर। हां जी। एह् हर जगह होंदा ऐ, हां जी। है ना? ते साढ़े घर ते बड़ियां बंदिशां हियां, असेंगी नेहा गाने दा कोई इन्ना कि अस गाई सकचै ओपन च होइयै। हां जी, हां जी। ते बचपन हा ते इ'यां रेडियो पर पंजाबी गीत सुनने, बड़ा मजा आना ते बड़े गाने पंजाबी गीत। ते फिर जदूं में गान लगी श्रीनगर, अस माइग्रेशन होई जेल्लै, में बी I इत्थै ते में बी आखां, डोगरी गीतें नेईं लोक नचदे, नेईं किश। डोगरी गीत इ'यां गै होंदे, थुआढ़े साढ़े डोगरी सुनने आह्ले गीत होंदे न। जी, जी, जी। ते अस जेल्लै गान लगे, फिर एह् थोह्ड़े-थोह्ड़े डोगरी पर आई गे गाने आस्तै। में बिशन दास हुंदे कन्नै बड़ा अरसा गाए दा उं'दे कन्नै में। अच्छा। ते उ'नें गै मिगी अभिनव थिएटर उं'दे कन्नै में मिली ही। फिर अस डोगरी लगे गान। फिर असें इक शुरू भाख में बिशन हुंदे कन्नै ड्यूट गाई ही। अच्छा। ते ओह् में कुसै बजुर्ग कोला लेई ही। ते उ'नें मिगी जेल्लै, ते फिर बिशन होरें गी में आखेआ, में आखेआ, "साढ़े कोला सीनियर लोक जेह्ड़े, दिक्खो किन्ने शैल गांदे न।" गांदे न। भाखां, ते अगर अस बी इसी गाचै ते किन्नी शैल लग्गै। जी। फिर असें इस भाख गी गाया, "पल भर बेही जायां मेरेआ बजीरा, बजीरा। मड़ेआ बेही जायां जुल्फें दी छाऊं।" फिर असें एह् ड्यूट भाख, ते साढ़ी बड़ी चली भाख एह् ना। अच्छा। बड़ी चली एह् भाख। ते जेल्लै एह् जि'नें बी साढ़े, प्रदुमन सिंह होरें इक बारी मिगी सुनेआ हा। अच्छा। फिर में इक भाख होर गाई, ओह् ड्यूट नेही ऐ। उसी में सोलो गांदी ही, "अज्ज साढ़ै रौह् राजा कल जायां।" अच्छा। प्रदुमन सिंह होर सुना करदे हे, में अभिनव थिएटर उसी में सोलो गाई। जी, जी। ओह् आखन लगे, "कुड़िये, बड़ी शैल भाख ऐ, कुतै बी स्टेज उप्पर गानी नी ना, इ'यै भाख गा कर। अच्छा। बड़ी शैल ऐ एह्।" ते होर दिक्खो, एह्दे च राजे महाराजें दा जिकर आंदा ऐ। मैम, ते एह्दे कन्नै, इस भाख कन्नै थुआढ़ा इक किस्सा बी ऐ जुड़े दा, 26 जनवरी दा। अज्ज साढ़े रौह्, रौह् राजा। रौह् राजा। कल जायां। कल जायां। एह् करण सिंह हुंदे उत्थै। हां, करण सिंह होर एह् बड़ा सुनदे। में जदूं पिछले बारी तवी फैस्टिवल ऐ, उं'दी बेटी ऐ, यशोधरा जी, उ'न्नै मेरियां भाखां रिकार्ड बी कीतियां, उ'नें रिलीज कीतियां पिच्छै। ते जदूं एह् भाख में गान लगी, पल भर एह्कड़ी, "अज्ज साढ़ै रौह् राजा कल जायां", महाराज करण सिंह होर ना रोन गै लेई पे ना। अच्छा। जिसलै उ'नेंगी चेता आई गेआ होना अपना, इं'दे च पूरा उं'दा विरासत औंदी ऐ, उं'दी गै, जी, जी। भई कि'यां कि'यां ओह् गे छोड़ियै जम्मू। ते ओह् फिर रोन ही लगी पे ना। ते फिर उ'नें जेह्ड़ियां एह् मेरी, ओह् बड़ी तरीफ करदे जिसलै में भाख गान्नी आं, बड़ी, अच्छा, तरीफ करदे। जी। ते हर बारी जदूं बी तवी फैस्टिवल होंदा, हर बारी बलांदे मिगी ओह्। अच्छा। फिर ओह् कोल बेहियै सुनदे न ते बड़ी तरीफ करदे। उं'दी बेटी बी बड़ी तरीफ करदी ऐ मेरी। अच्छा। अच्छा लगदा उ'नेंगी, अच्छा, सुनना परानियां चीजां साढ़ियां। मैम, दो लाइनां इस भाख दियां। हां। अज्ज साढ़ा राजा कल जाया। अज्ज साढ़े राजा कल जाया। तेरी तेरी शौंका राजा बाग लोआनिया, बाग लोआनिया। चंबा चंबा मरुआ फुल्ल मोतियें दे लानियां, मोतियें दे लानियां। मोतियें दी छावां राजा कल जाया। क्या बात ऐ। इ'यां गै निं तुसें गी क्वीन ऑफ भाख आखदे न सारे जने, इत्थें तक्कर कि इंटरनेशनल डोगरा सोसाइटी ने तुसें इक नांऽ कन्नै सम्मानित बी ऐ कीते दा, जी, जी। ज्यूल ऑफ जम्मू। जी, जी, जी। ते मैम, कदें मां प्यो ने कदें तुसें ठाकेआ निं? कदें उ'नें एह् निं आखेआ कि कुड़िये मड़िये नौकरी करी लै, कुतै गौरमैंट नौकरी करी लै, ब्याह् बी करना ऐ अग्गें? तुस नौकरी गै आखा दे, असेंगी ते पढ़ने दी बी बड़ी जेह्ड़ी दिक्कत होंदी ही, असेंगी पढ़न बी नेहे दिंदे हैन, आखदे होंदे हे ग्रांऽ दियां कुड़ियां न। हां जी। ते ज्यादा असेंगी 10मीं तक्कर पढ़ाई बड़ी इन्नी गै चिट्ठी पत्तर लिखी लैंदियां न। ते होर दूआ मती उं'दा बी कसूर नेहा मां प्यो दा, गाने दी ते तुस गल्ल गै छोड़ो, कि साढ़े कोल स्हूलतां नेईं हियां उस बेल्लै कि अस ग्रांऽ दा अखनूर तक अस, में दसकाल ग्रांऽ दी रौह्ने आह्ली आं, हां जी, हां जी। लेकिन अखनूर असेंगी जेह्ड़ी 10मीं तक असेंगी अखनूर पढ़ने लेई औना होंदा हा, ते ओह्दे बाद जेल्लै अग्गें हायर सकैंडरी ही, ओह् फिर अग्गें मुड़ें दा स्कूल हा, जी, उत्थै भेजदे नेहे हे उसलै असेंगी। हां जी। फिर अगर कुसै ने अग्गें 11मीं पढ़नी होंदी ही, फिर असेंगी जम्मू आना पौंदा हा। जी। ते ग्रांऽ बिच्चा अस जम्मू आई नेहे सकदे उसलै, साढ़े कोल इन्नी कोई स्हूलियत नेही होंदी ऐ। हां जी, हां जी। ते मतियां सारियां कुड़ियां जेह्ड़ियां साढ़ियां 10मीं तक्कर गै पढ़दियां हां। ते कोई होंदा हा कि जिं'दा कोई रिश्तेदार जम्मू रौंह्दा हा, फिर उं'दे कन्नै रेहियै पढ़दियां हां। नेईं ते आम जेह्ड़ियां ग्रांऽ दियां कुड़ियां बस 10मीं तक्कर गै पढ़दियां हां, एह्दे कोला अग्गें बड़ी घट्ट पढ़दियां हां। जी। ते बाकी गायकी दा कोई इन्ना चलन नेहा ऐ कि कोई इन्ना तुस प्लेटफार्म आखो, ओह् बी नेहा ऐ। हां जी। ग्रांऽ बिच ते कोई खास नेहा ऐ, ब्याह् श्याह् होने ते चलो इ'यां किट्ठे होइयै कुतै गाई लैना। जी। ते इन्ना कोई नेही कोई साढ़े मौकै आखो तुस, इ'यां शैह्रें च ते उसलै बी साढ़े कोला सीनियर बी बड़े-बड़े लोक अच्छा शैल गांदे हे उसलै। हां जी। मता, पर ओह् शैह्रें तक्कर गै सीमित हा, ग्राएं च कोई खास नेईं हा इन्ना। आहो। ते लेकिन मिगी एह्दे लेई बड़ा स्ट्रगल करना पेआ। पर पैह्लें मैम कुतै मनदे, शैल गै निं मनदे हे इस नेईं हे शैल मनदे हैन, मेरे ते फादर साहब बिल्कुल नेईं हे मनदे शैल, पापा होर आखदे हे, "नेईं गाना ऐ।" ते तुसें ते बड़ी मुश्कल आइयां होनियां। मिगी ते बड़ी मुश्कल आई गाने च ना, बड़ी मुश्कल। ते है ही, गायकी है ही अंदर, फिर इ'यां गुनगुनांदे रौह्ना। ब्याह् होई गेआ फिर जल्दी, फिर कश्मीर चली गे। अच्छा। ते फिर जिसलै कश्मीर गे टुरी ते फिर उत्थै तुसेंगी पता, फिर सौह्रियें दे घर अपना ही कम्म काज करो तुस, ते फिर कोई खास इन्ना है नेहा उत्थै बी। ते फिर जिसलै माइग्रेशन होई, फिर में जिसलै जम्मू आई ना, हां जी। फिर दिक्खो, ऐ हा अगर मालक ने, केह् पता होंदा, एह् बी आखदे ना, ईश्वर ने जिसलै देना तुसेंगी, देना तुसेंगी। ओल्लै गै देना, जिसलै तुं'दा नांऽ बनना, ओल्लै गै बनना, ओह्दे कोला पैह्लें तुस किश निं करी सकदे। किश निं करी सकदे। है ना? हां जी। ते फिर इ'यां करदे करदे, चलो, फिर मेरा एह् गीत डोगरी गांदे, बड़े गीत डोगरी बी गाए में, बड़े मेरे रेडियो च सुहाग बड़े, घोड़ियां बड़ियां रिकार्ड कीतियां में। फिर केह् आखदे इसी, भाखां बड़ियां, फिर में बिशन हुंदे कन्नै बी बड़ियां भाखां रिकार्ड कीतियां में। जी, जी। रेडियो च। फिर मिगी ना एह् भाखें कन्नै इन्ना लगाव होई गेआ, तुस मन्नो कि जिसलै पल भर बेही जायां मेरेआ वजीरा, ते मिगी इ'यां लग्गै कि जिसलै अस ड्यूट गाचै, इ'यां लग्गै कि में कुतै सुर्गा च आई गेई आं। अच्छा। जिसलै अस गाचै ना, मिगी इ'यां लग्गै कि दीन दुनिया जेह्ड़ी ऐ, निं ऐ कक्ख बी ऐ। साढ़ा डोगरी विरसा जेह्ड़ा, विरासत आखचै, जी, जी। मतलब किन्नी विशाल ऐ एह्, मतलब बड़ी अच्छी लग्गै मिगी। फिर में केह् कीता, में बड़ी-बड़ी दूर जाना, लोकें कोल, बजुर्गें कोल बौह्ना जाइयै में, ते उं'दे कोला भाखां लैनियां, कुछ में रिकार्ड करनियां। बड़ा सारा अरसा में बाह्र जंदी ही, बड़ी-बड़ी दूर प्हाड़ें च जाना में। फिर उं'दे कोलू में एह् लैनियां, भाखां लैनियां। ते एह् दूआ फिर केह् होएआ कि फिर में इ'नेंगी उं'दे बिच्च ढालेआ कि नेईं, मेरा गला अगर है ऐ डोगरी गाने आह्ला, ते क्यों निं अपनी विरासत गी सम्हालेआ जा? सम्हालेआ जा। अगर साढ़े जेह्ड़े सीनियर न, कल दी ओह् नेईं रौह्ङन, असें बी ते गानियां न। गानियां। इक शैल चीज ऐ, इक एह्दे कन्नै थुआढ़ी पहचान बनोग। बिल्कुल। है ना? हां जी। अज्ज दिक्खो, मेरे कोल बच्चे जिन्ने बी 8-10 बच्चे सिखदे, कुड़ियां मेरी स्टूडेंट न, हां जी। सिखदियां मेरे कोला। ते में इ'यै गल्ल आखनी आं, में ते उस दिन इन्नी खुश होंग, जिस दिन मेरे स्टूडेंट सामनै गाङन ते में सुनोंग, उस दिन मिगी लग्गोग वाकया में बी कोई स्टूडेंट चार बनाए न, है ना? हून बच्चे शर्म इस चीजै गी करदे कि ऐसा निं होऐ अस कुतै गलत, जबकि में इ'नें बच्चें गी टोकनी आं, कुतै हूं तूं बी बिच गलत लाङन, में उत्थै ही टोकी ओड़नी, "नेईं, इ'यां निं, इसी गले दी टोन बिच आह्नो, फोक ऐ एह्, इसी इ'यां करो", है नी? कि'यां कि आम साढ़ी, में दिक्खेआ कि साढ़ी डोगरी च जेह्ड़े बड़ी शैल डोगरी कुड़ियां बोला दियां, हां जी। ओह् आखदियां, "अस हून लैचे, कोई चीज ना, लैचे।" लैचे निं ऐ, लैचै। लैचै। लैचै, है नी, कोई चीज। खाचे, आखदियां खाचे, खाचे निं ऐ, खाचै। रुट्टी खाचै, है नी? हां जी, हां जी। दिक्खो किन्ना टोन बिच फर्क आई गेआ। फर्क आई जंदा। मात्रें च फर्क आई गेआ। फर्क पेई गेआ। ओह् गले कन्नै आखना। हां जी। होई सकदा लिखने च तुसेंगी खाचे गै होऐ लिखे दा, लेकिन असेंगी पता खाचे निं होंदी चीज। हां जी, हां जी। ओह् अलग चीज ऐ। लेकिन खाचै, रुट्टी खाचै, है नी? हां जी, हां जी। है नी? इ'यां, मतलब, अगर एह् जे लफ्ज साढ़े काफी सारे खराब होआ करदे न। पर मैम, एह्दे च जि'यां मोहन सिंह होरें कन्नै असें पैह्ला एपिसोड कीता हा, ते उ'नें बी इ'यै गल्ल आखी ही कि बाह्रली भाशाएं दा ना साढ़ी डोगरी भाशा उप्पर बड़ा प्रभाव ऐ। बड़ा प्रभाव। खासकर जेह्ड़े जम्मू दे कन्नै लगदे जेह्ड़े लाके न, हां, हां, हां। उत्थै बी। हां, हां। सुनने च बी मिलदे ते लिखने च बी मिला दे न अज्ज। लिखने च बी मिला दे। ते एह्दे च फिर अस, हून दिक्खो तुस, जम्मू दी बक्ख ऐ हां, हां, हां। भाशा, उधमपुरी जाओ ते उस पासै बक्ख ऐ, चेंज होई जंदी थोह्ड़ी ना, अक्खरें च थोह्ड़ा जेहा फर्क आई जंदा उस पासै। आर एस पुरा आह्ले पासै जाओ ते ओह् थोह्ड़ा इ'यां पंजाबी च आई जंदा। पंजाबी च आई जंदा थोह्ड़ा। ते बसोहली आह्ले पासै जाओ ते उत्थै बक्ख ऐ। हां, थोह्ड़ा थोह्ड़ा फर्क आई थोह्ड़ा थोह्ड़ा फर्क आई जंदा ना। ते तुसें निं लगदा कि एह् थोह्ड़ा, मतलब, एह् सुधारने दी कोशश असेंगी करनी चाहिदी ऐ? नेईं, हून दिक्खो, ओह् आखदे जिसलै इक तंद बिगड़ै ना, उसी तुस सुधारी सकदे ओ। जिसलै तानी गै बिगड़ी जाग ना थुआढ़ी, तानी जिसलै बिगड़ी दी होग, उसी तुसें धागे च दोबारा आह्नना बड़ी औखी गल्ल ऐ। हून बड़ी औखी गल्ल ऐ, कि'यां कि हून एह् तानी बिगड़ी गेदी ऐ। तानी तुस केह् करगे, बच्चे जेह्ड़े गा करदे, कोशश करा करदे, हां जी। बड़ी हारी, हां जी, मती हारी ओह् करा दे कि अस इसी करचै, लेकिन साढ़े इक ते ओह् बजुर्गें गी मनदे निं हैन। हां जी। जि'यां मोहन सिंह होर ठीक आखदे, हां जी। कि अस लिखने पढ़ने च ते कुछ चीजां साढ़ियां लिखने पढ़ने च बड़ियां शैल लिखी दियां। हां जी। लेकिन अस बोलने, साढ़ी टोन उ'ऐ केह्ड़ी, असें जित्थै उ'नें लिखे दा होग करचै ते उ'नें करचे गै बोलना। हां जी। बोलने च उ'नें करचे गै बोलना। बोलना, है नी? हां जी। है नी? हां जी। ते फिर उत्थै बी फर्क आवा दा ना। फर्क आवा दा। जित्थै उत्थै बच्चे टोन गी नेईं पकड़ा दे हैन। नेईं पकड़ा दे। टोन गी नेईं पकड़ा दे। हां जी। ओह् टोन गी होर गै कुतै लेई जंदे न। हां जी। है ना? मतियां सारियां, एह् दिक्खो, एह् खानी ते कानी बिच किन्ना फर्क ऐ? कानी। कानी। क्हानी। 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 हां जी। क्हानी होई गेई, अस कुसै गी गल्ल सना दे आं, गल्ल सना दे, क्हानी सना दे आं। हां जी। ते जेल्लै अस पढ़ने च उसी कानी, अजकल सारे पढ़ने च कानी गै आखा दे, ते कानी ते होई गेई कुसै दी अक्खीं गी प्रॉब्लम होऐ, उसी आखदे, ओह् चेंज होई गेआ। चेंज होई जंदी। पूरा लफ्ज गै चेंज होई गेआ। पूरा होई जंदा। उसी तां आखेआ, ओह्दी ते तानी बिगड़ी गेई। हां जी। ते फिर उसी तुस केह् करी सकदे ओ? ओह् बोलने च ते अगले ने उत्थै क्हानी गै होग लिखे दा। पर सुधारने दे बजाए अजकल तुस दिक्खो मैडम कि ओह् ना, अजकल सारे जने आखदे न कि नेईं जी, तूं गलत बोल्ला ना जी, तूं गलत बोल्ला ना। गलत बोल्ला ना। टोकने उप्पर लग्गे दे न। हां, हां, टोकने गै लग्गे दे न। एह् निं ना आखदे, अगर अगला बंदा कोई टोका करदा, अस पुच्छी लैचै, तुस गै दस्सो हां, इसी कि'यां आखदे? कि'यां आखदे? दिक्खो, साढ़े बच्चे जेल्लै स्टूडेंट मेरे गा दे होंदे, ते जित्थै लफ्ज ऐ लिखी बोल्ली ओड़दे बिच। हां जी। बोल्ली ओड़दे। हां जी। ते में इ'नेंगी दस्सनी, "नेईं, नेईं, नेईं, इसी गले बिच्चा आह्नो, गले बिच्चा, लफ्जा गी गले चा फेरो, तुसेंगी आपूं गै पता लग्गी जाना।" पता लग्गी जाना। ते टोन उप्परा पता लग्गी जाना, एह् चीज इ'यां ऐ। और काफी सारे बच्चें गी दिक्खो, लफ्ज ऐ डोगरी दा बगा दे, बगा दे, बगा दे। बगा दे। ते बगा दे कि एह् लफ्ज किन्ना भैड़ा होई गेआ, है नी? बदलोई गेआ भलेआं। बदलोई गेआ ना लफ्ज। हां। काफी सारे जेह्ड़े लोक गीतें बिच बी साढ़े च आखा दे, साढ़ा लफ्ज ऐ जि'यां कोई पानी बगा दा, कोई, है नी? हां जी। ते एह्, जां एह् इक लफ्ज साढ़ा ऐ, साढ़ी इक मैडम ने गाए दा ऐ, उ'न्नै गाए दा, "अस हून होई गे बगाने।" अच्छा। बगाने। अच्छा। ते बगाने ते लफ्ज निं ना ऐ। साढ़ा लफ्ज ऐ, "सुन भाबी मेरी, अस हून होई गे बगाने।" अच्छा। बगाने ते बगाने। ते उर्दू दा लफ्ज होई गेआ ना। हां जी। बगाने। ते काफी सारा चेंज। ते अगर कोई बच्चा पुच्छी लै, "उड्डेआं कालेआ कावां ते ब्होएआं अम्बै दी डाली।" ओह् ऐ बवेआं अम्बै दी डाली। बवेआं। बवेआं अम्बै दी डाली। अम्बै दी डाली। ते ब्होएआं अम्बै दी डाली। गीत इन्ना शैल ऐ ते दिक्खो, उस बच्चे गी कुसै ने टोकेआ। एह् बिशन हुंदे मुड़े ने गाए दा गीत। अच्छा। बिशन हुंदे मुड़े ने गाए दा, उसी कुसै टोकेआ निं, ना स्टूडियो च टोकेआ, अच्छा। ना उ'न्नै कुसै गी पुच्छेआ। ते कुसै राइटर दा गीत ऐ, जिस राइटर दा, उ'न्नै बी नेईं टोकेआ। अच्छा। कि तुस इस गीत गी कि'यां ओह् गा दे, गा दे। है ना? ते उ'न्नै उसी रिपीट किन्ने बारी कीते दा ऐ कि ब्होएआं अम्बै दी डाली, उड्डेआं कालेआ कावां ते ब्होएआं अम्बै दी डाली। ते ब्होएआं निं ऐ लफ्ज ऐ, बवेआं अम्बै दी डाली। ते फिर चेंज होई जंदा ना। चेंज होई जंदा। ते बच्चें दी मेरे अग्गें, में ते रिक्वैस्ट करनी आं सारे बच्चें गी, अगर कोई बच्चा गीत गांदा ऐ डोगरी, तुसें गी नेईं समझ आवा दी, तुस एह्दे च शर्म निं करा करो। तुस इ'यां करा करो कि तुस फोन करियै पुच्छी सकदे ओ, मिगी नेईं, साढ़े बड़े बड़े अच्छे राइटर न। दिक्खो, इक बारी मिगी आपूं नेहा पता लग्गा दा कि हौंसियां जेह्ड़ियां होंदियां न, जबकि मिगी पता लग्गा दा हा, में डिवाइड होई जादा, में आखा दी नेईं इ'यां ते फिर आखां नेईं इ'यां। हौंसियां जेह्ड़ियां मिगी नेईं पता लग्गै, में जतिंदर उधमपुरी होरें गी फोन कीता, में मोहन सिंह होरें गी फोन कीता, में त्र'ऊं बंदें गी फोन कीता कि मी तुस दस्सो हौंसियां चीज केह् ऐ। फिर उ'नें मिगी दस्सेआ, में आखेआ नेईं, में बी सोचा गी कि ऐ लीकरां पांदे हे कंधें पर, पैह्ले जमाने च पढ़ाई लखाई नेही होंदी, लीकरां पांदे, लीकरां आखदे पांदे हे। हौंसियां पा करदी, मिगी ओह्दा बजोग लग्गे दा ऐ, घरै आह्ले दा, जो बी फौजी होंदे हे पैह्ले साढ़े लोक। हां जी, हां जी। ते आखदे हे, "हौंसियां पाइयां में कंधा पर।" ओह् अपने मना दे जेह्ड़े ओह् कंधा पर रोज हौंसियां लकीरां पा दी, अज्ज औना म्हीना होई गेआ, हून अग्गें 2 म्हीने, इ'यां ओह् लकीरां पांदे, उ'नेंगी आखदे हौंसियां पानी, है ना? अच्छा। ते में निं शर्म कीती, में आखेआ, "नेईं, मिगी एह् कुतै में गलत एह्दा ओह् देई ओड़ङ, ते बड़ी गलत गल्ल ऐ।" हां जी। हैं? ते इस्सै गल्ला बच्चे निक्के न, तुसें गी साढ़ियें पौड़ें कन्नै, जड़ें कन्नै, साढ़ियें कन्नै जुड़ना पौना ऐ। ते तुसें गी साढ़ा आओ डोगरी सिखचै। जे तुसें चैनल अच्छा लग्गा करदा, तुसें गी इस चैनल कन्नै बी जुड़ना चाहिदा। दिक्खो, अच्छे कम्म करा दे चैनल आह्ले ते अपना कम्म करा करदे न। साढ़ा बी फर्ज बनदा ऐ, साढ़े बी जेह्ड़े डोगरे, जेह्ड़े बचे कुचे दे, असेंगी चाहिदा ऐ कि अपने च'ऊं बच्चें गी कोल ब्हालचै। बड़ा हारा पुन्न होंदा एह्दे बास्तै बी, मातृभाशा बचानी बड़ा पुन्न ऐ, पुन्न आह्ली गल्ल ऐ। ते इसी बचाओ तुस, जि'यां कि'यां होंदा ऐ। मेरी गल्ला दा रोह् निं करेओ ऐ। आखना, "नेईं जी, इ'यां गै आखदे लोक जी, एह् जा दी कुत्थै एह्?" बड़े सारे लोकें दे इंटरव्यू, में आखेआ, "जा दी कुत्थै ऐ?" नेईं, एह् 10 साल, 20 साल बाद खत्म होई जानी ऐ। साढ़ा पता गै निं लग्गना डोगरा स्टेट बी कोई ऐ ही। बिल्कुल। जिसलै स्टेट खत्म करनी ऐ ना, ओह्दी भाशा गै मुक्की जानी ते अपने आप गै साढ़ी स्टेट मुक्की जानी। जी, जी। है नी? ते जे साढ़ा दूआ नंबर, साढ़े मिनिस्टर कक्ख निं करा दे। में मिनिस्टरें गी बी इत्थूं इस दे राहें आखङ कि साढ़े मिनिस्टर अगर एह्दा योगदान देन, साढ़े बड्डे बड्डे प्रोग्राम करान डोगरियें दे, जी, जी। जित्थै डोगरे खड़ोन, छड़ियां कवितां जेह्ड़ियां एह् करान, नमें बच्चें गी मौका देन, कविता बोलन, बच्चें गी समझान, निक्के निक्के मुशायरे करन, निक्के निक्के नुक्कड़ नाटक करन, जी, जी। भाखां गुआन, किश गुआन, गीत गुआन, है ना? हां जी। ओह्दे कन्नै साढ़े बच्चें गी जेह्ड़ा ऐ, बिल्कुल। एह् शौक पवै। शौक पवै। है ना? हां जी, हां जी। ते बस। मैम, हून जि'यां दिक्खो, गाने च ते फर्क ऐ, तुसें बोलने च बी फर्क दस्सी ओड़ेआ, अक्खरें च किन्ना फर्क ऐ। बड़ा फर्क। बड़ा फर्क ऐ। हां। ते इ'यां लिखने च बी एह्दे फर्क ऐ। लिखने च आखदे जि'यां दी डोगरी दी लिपि जेह्ड़ी ऐ, ओह् टाकरी ऐ। नेईं, दिक्खो, लिपि साढ़ी टाकरी ऐ, लेकिन टाकरी च लखोआ ते कक्ख निं ना ऐ। हून अस गै बच्चें गी केह् दोश देचै? अगर टाकरी लखोई दी होंदी ही, इ'यां ते मिगी इक जगह कुसै ने इंटरव्यू कीता, उ'नें मिगी इ'यै गल्ल पुच्छी कि तुस डोगरे कि'यां आखी सकदे ओ, अस डोगरे आं? कि तुं'दी लिपि गै कोई निं ऐ। डोगरी ते बोलने कन्नै अस करा दे आं ना, ते अस इसी हिंदी च गै लिखा दे आं ना। हां जी। ते जेल्लै हिंदी च लिखगे, कुछ लफ्ज ते गलत, पढ़ने आह्ले ने ते उसी गलत पढ़ना ना। पढ़ना। पढ़ना ऐ ना। बिल्कुल, बिल्कुल। हून में उ'ऐ तुसेंगी आखा दी आं, होई सकदा कुसै दो मात्रा दी जगह इक्कै पढ़ी होनी, इक दी जगह दो पढ़ी होनी। दो पढ़ी होनी। है ना? हां जी। ते कुछ हून जिसी ते साढ़े जि'नें गी डोगरी औंदी, ओह् आखगे, "नेईं, एह्दा एह् मीनिंग गलत होआ करदा।" हां जी। है ना? "नेईं, इ'यां निं, एह् इ'यां ऐ।" जी। ते हून जेह्ड़ा अज्ज दा बच्चा पढ़ोग, गीत गै इक लिखे दा होग, उसी पढ़ोग, उ'न्नै उस्सै स्हाबा कन्नै उसी गाना ना। बिल्कुल। है नी? हां जी। उस्सै स्हाबा कन्नै गाना ना। हां जी। इस्सै गल्ला फिर मिगी बड़ा मना च आया, में आखेआ, "नेईं, पुच्छा दे ते मिगी स्हेई गल्ल न।" ते साढ़ी टाकरी जेह्ड़ी भाशा ऐ, हून में दिक्खा दी आं, छोटे-छोटे ओह् लिखे दे होंदे कुतै-कुतै जगह। हां जी, हां जी। लेकिन ओह्दा फायदा केह् ऐ कि जेकर साढ़ियां ओह्दियां क्लासां गै निं लग्गियां, लग्गियां। साढ़ा कायदा गै निं बच्चें पढ़ेआ, हां जी, हां जी। साढ़ी ओह् दूसरी, तीसरी, चौथी तक्कर ओह् आई गै नेईं। कोशिश करनी चाहिदी, अगर जेह्ड़े लोक छोटे-छोटे ओह्दे ओह् पा दे न, हां जी। निक्के-निक्के लिखियै, में दिक्खेआ अजकल बोर्ड उप्पर बी कुतै-कुतै लिखे दा कुतै होंदा। कुतै लिखे दा। लेकिन ओह् अस गै नेईं पढ़ी सकदे ते अस बच्चें गी केह् आखगे, तुस केह् पढ़ो? बिल्कुल। है ना? हां जी। ओह्दे बास्तै असेंगी इक संघर्ष करना पौना। मिगी लगदा ओह्दे बास्तै भाएं तुस मता करो, अगर तुस करदे ओ, लोआओ, कायदा लोआओ बच्चें गी। बच्चें गी कायदा। बिल्कुल। साढ़ी दिक्खो निक्की हारी कुड़ी, मेरी अपनी बेटी दी बेटी निक्की हारी। हां जी। ओह् परसों मिगी आखदी, "मिगी इक डोगरी गीत आंदा ऐ।" में ओह्दे कन्नै डोगरी बोलनी ना। अच्छा। "नानी जी, मिगी बी इक डोगरी गीत आंदा।" में सना हां। "अहें नहीं, मैं बोल रही थी, ये हिमाचली गीत है।" अच्छा। तो महा आखा दी, "मैंने बोला, मेरी नानी आशा केसर है, तो ये हिमाचली, वो डोगरी गाती है।" अच्छा। में आखेआ, "केह्ड़ा गीत?" "माए नी मेरिये, माए नी मेरिये, चंबे दे राहें शिमला किन्नी क दूर।" में आखेआ, "बेटा, हिमाचली है?" आखा दी, "हाँ, मैं भी बोली थी हिमाचली है।" फिर में जिसलै उसी सनाया, आखा दी, "नहीं, ये नहीं आता मेरे को।" अच्छा, अच्छा। आखदी, "ये नहीं आता मिगी। अच्छा। जो आप डोगरी गा रही, ये नहीं आता। मैडम ने उ'ऐ केह्ड़ा सखाया।" है ना? अच्छा, अच्छा। फिर आखने दा मतलब ऐ कि दिक्खो, जेह्ड़ा बच्चा जेह्ड़ा सिक्खोग ना, बिल्कुल। जेह्ड़ा उसी कोई सखाग। में उसी इक इन्नी शैल, साढ़े जेह्ड़े पुराने बजुर्ग होंदे हे ना, जी। ते ओह् केह् करदे हे, असेंगी, साढ़े निक्के निक्के बच्चें गी कोल ब्हालदे होंदे हे, क्हानियां, कत्थां सनांदे हे। हां जी। कत्थां, फिर उ'नेंगी आखना, "हून बुज्झो तुस एह्।" है नी? हां जी। ओह् ते खत्म होई गेआ, ओह् रवाज खत्म होई गेआ। क्हानियां, राजे महाराजें दियां क्हानियां ओह् खत्म होई गेदा। ते असें बड़े शैल इ'यां बौह्ना, कन्नै कन्न लाइयै, कोई मिस निं होई जा साढ़े कोला, है ना? ओह् सुननियां। फिर साढ़े जेह्ड़े भलेआं निक्के बच्चे होंदे हे, जि'नेंगी मावां इ'यां आखदे, लोरियां बी आखदे, हां जी। साढ़ियां, ओह् लोरियां सनानियां डोगरी च बड़ियां शैल। फिर जिसलै थोह्ड़े हारे बड्डे बच्चे होने, जिसलै आखदे खुत्तां करदे, शरारतां करदे आपें बिच्चें, ते डोगरी च आखदे खुत्तां करा करदे न बच्चे, है नी? फिर उं'दे कन्न पकड़ने ते उ'नेंगी कन्न पकड़ियै उ'नेंगी, जि'यां एह् ते मेरी मम्मी जेह्ड़ी ही, एह् करदी होंदी ही, निक्के निक्के गी सनांदी, आखदी ही, इ'यां कन्न पकड़ने बच्चें दे ना, हां जी। बच्चे दा बी कन्न पकड़ना ते बच्चे गी आखना, "तूं मेरा कन्न पकड़," ते में बच्चे दा पकड़नी आं। अच्छा। फिर इ'यां इ'यां झूटे लैने ते कन्नै आखना, "चीं चीं गटारिये, रत्ते दंदे आह्लिये।" फिर बच्चे ने बी बोलना, अच्छा। "रत्ता दंदा ढेई पेआ, गटारी दुंबड़ा रेही गेआ, फत फत फत।" फिर इ'यां इ'यां करना ना जिसलै, फिर बच्चे हस्सना, जोरा कन्नै हस्सना, इ'यां हस्सना जिसलै असें उ'नेंगी इ'यां इ'यां ढिड्डा च इ'यां इ'यां करना ना, हां जी। फिर उ'नें हस्सना। हून अजकल नेईं ओह् रेहियां चिड़ियां ते नेईं रेहियां गटारियां ते नेईं रेह् ओह् दुंबे, नेईं रेह् ओह् फत फत कुसै दी। ते उ'ऐ में तुसेंगी सना दी आं, ओह् सारे किश दुंबे दांबे ओह् बच्चें धरूकी धराकी ओड़े। ते ओह् किश साढ़ियें मावें धरूकी ओड़े, रैंह्द खैंह्द ही जेह्ड़ी, ते बड़ी दुक्खा आह्ली गल्ल ऐ। ते दिक्खो, साढ़े डोगरी, बोल हे ना जेह्ड़े, अगर तुस चौं बंदे च बेही जाओ, साढ़ी डोगरी इन्नी शैल ऐ, तुस हस्सी हस्सी, में आखा इ'यां आखदे हे ना, बक्खियां फटी गेइयां हस्सी हस्सियै। हां जी। तुस जिसलै डोगरी दी जोकरी करगे ओ, जिसलै चार बंदे प्योर डोगरे बेही जाङन, तो हस्सी हस्सी तुस केह् आखा दे ओ कि में आखा दी आं कि अक्खियें च अत्थरूं आई जाङन। बिल्कुल। इन्नी शैल डोगरी ऐ इन्नी साढ़ी, शैल डोगरी साढ़ी। ते चलो, हून केह्। नेईं, नेईं, ओह् ते है गै, मैम। मैम, इक थुआढ़ा जेह्ड़ा ओह्, मेरे ख्याल कन्नै नमां गै आया हा, इक गीत आया थुआढ़ा, लोक गीत, नूरपुर बंगला। नूरपुर बंगला, हां जी। उस तो पैह्लें, मैम, तुस दो लाइनां ओह्दियां सनाओ असेंगी, पर पैह्लें एह् दस्सो कि जि'यां, मतलब, साढ़ी डोगरी भाशा जम्मू च दूइयें भाशा दा एह्दे उप्पर प्रभाव ऐ। हां जी, हां जी। इ'यां तुस, जिसलै तुस शूटिंग तुसें उत्थै कीती ही एह्दी? नूरपुर? नेईं, में जम्मू च गै कीती। जम्मू च गै कीती। जम्मू च गै कीती। ते नूरपुर ते इ'यां तुस गेदे ते होने न? इ'यां में गेदी आं हिमाचल च, बड़ियें जगहें प्रोग्राम कीते दे। ते कदें तुसें उत्थै फर्क दिक्खेआ कि डोगरी च ते इद्धरै दी बोल्ली च? हां, नेईं, किन्ना ऐ नूरपुर आह्ले पासै, मतलब, किन्ना फर्क ऐ? नूरपुर आह्ले पासै मता नेईं ऐ, कि'यां कि उद्धर थोह्ड़ी, मतलब, हिमाचली टच लग्गी जंदा ना ओह्दे कन्नै। हां जी, हां जी। इ'यां आखो तुस डोगरी गै ओह् बी, ओह् बी डोगरी ऐ, लेकिन जेह्ड़ी उं'दी बी प्योर हिमाचली, तुस समझी निं सकदे उसी। ना, उसी नेईं समझी सकदे, बिल्कुल निं समझी सकदे। ते जेह्ड़े इ'यां साढ़े कन्नै मिलदे जुलदे लाके ना, हां जी, हां जी। उं'दी तुस समझी सकदे ओ। साढ़ी डोगरी ते हिमाचली च मता फर्क ऐ। हां जी। साढ़ी डोगरी जेह्ड़ी प्योर ऐ ना, ओह्दे च ते पूरी प्योर हिमाचली च बड़ा फर्क ऐ। हां जी, हां जी। ते उ'ऐ तुसें आखेआ, जेह्ड़े मिलदे लाके न, उं'दे च अस समझी लैन्ने आं। हां जी, हां जी। जि'यां कुछ पंजाबी ऐ, हां जी। जेह्ड़ी ठेठ ऐ, उसी तुस समझी निं सकदे। नेईं समझी सकदे। ते जेह्ड़े मिलदे जुलदे लाकें बिच न, ओह् अस समझी लैन्ने आं, साढ़ी ओह् समझी लैंदे, इ'यां गल्ल ऐ। हां जी, हां जी। ते बाकी कोई इ'यां ज्यादा तुस आखो कि ज्यादा प्योरिटी च गै फर्क आंदा। ते प्योर तुस अगर डोगरी बी बोलगे ओ स्हेई, कोई जम्मेआ निं समझने आह्ला। हां, ओह् ते ऐ। ते इ'यां गै गल्ल ऐ कि हर भाशा जेह्ड़ी ऐ इक दूए कन्नै जेह्ड़ी मिलदी जुलदी, ओह् कामन जेही गै होंदी ऐ। ते जेह्ड़ी मती प्योर ऐ ते उसी कोई बी निं समझी सकदा, दूई दूई भाशा निं समझी सकदा कोई। मैम, दो लाइनां हून थुआढ़े उस गीत दी। एह् जेह्ड़ा नूरपुर बंगला ऐ, साढ़े महाराज करण सिंह होरें, में जदूं तवी फैस्टिवल च पिछले बारी गाया हा, जी, जी। उ'नेंगी बड़ा गै पसंद आया। में उ'नेंगी जिसलै पुच्छेआ, में आखेआ, "सर, तुस फरमाइश करदे होंदे ओ, ते अगर अज्ज बी कोई होर फरमाइश ऐ तुं'दी, ते तुस मिगी आखी सकदे।" आखन लगे, "नेईं, मिगी उ'ऐ केह्ड़ा गीत सना जेह्ड़ा तूं पैह्लें गाया ऐ, नूरपुर बंगला।" अच्छा। ते फिर उं'दे बेटे जेह्ड़े विक्रमदित्त न, उ'नें ओह् गीत मेरा रिकार्ड कीता। अच्छा। ओह् उ'नेंगी बड़ा शैल लग्गा। में तुसेंगी दो बोल ओह्दे सनानी आं। जी, जी। ओह् साढ़ा गीत ऐ, डोगरी फोक गीत ऐ साढ़ा। ओ असें नूरपुर बंगला पाई लैना, असें नूरपुर बंगला पाई लैना। ओ बसोलिया बंगला पाई लैना, असें जम्मू ऐ बंगला पाई लैना। ओ असें जम्मू ऐ बंगला पाई लैना। ओ असें जम्मू ऐ बंगला पाई लैना। ओ अपने मुल्ख दियां ठंडियां न छावां, अपने मुल्ख दियां ठंडियां न छावां। ओ अपने मुल्ख दियां ठंडियां न छावां, अपने मुल्ख दियां ठंडियां न छावां। ठंडी छावां खटोलुआ डाही लैना, ठंडी छावां खटोलुआ डाही लैना। ठंडी छावां खटोलुआ डाही लैना, ठंडी छावां खटोलुआ डाही लैना। असें नूरपुर बंगला पाई लैना, असें नूरपुर बंगला पाई लैना। ओ बसोलिया बंगला पाई लैना, असें जम्मू ऐ बंगला पाई लैना। ओ असें जम्मू ऐ बंगला पाई लैना। ओ असें जम्मू ऐ बंगला पाई लैना। क्या बात है। मैम, ज्यादातर असें सुनने मिलदा कि भाखें गी वियोग दे गीत बी आखदे न। नेईं, भाखें च सारे गीत, पैह्ले जमाने दियां जेह्ड़ियां भाखां हां ना। हां जी। नेईं, वियोग गीत निं आखदे भाखें गी। भाखां साढ़ियां बड़ियां खुशियें आह्लियां भाखां बी होंदियां न। अच्छा। बड़ी खुशी दे मौके पर उस जमाने च सुहाग बी भाखें राहें गाए जंदे हे। जी, जी। घोड़ियां बी भाखें राहें गाइयां जंदियां हां। जी, जी। है नी? जि'यां दिक्खो, साढ़ा इक सुहाग ऐ। जी। एह् में तुसें थोह्ड़ा हारा दस्सनी आं। जी। साढ़ा इक सुहाग ऐ, उसी इ'यां मतियां हारियां जनानियां बेहियै गांदियां, ओह्दे च रिदम कोई नेहा होंदा। ओह् इ'यां ऐ, साढ़ा ओह्, मिगी तौले तौले चेता बी निं आना। ए टुरनी आं शाम शाम रोनी आं बावल जी, पैरें पेई गे न छाले। तूं सुन मेरेआ बावला, धियां दूर नेईं दे, दूरै दे पैंडड़े डाडड़े, टुरदी अ'ऊं थक्की गेई। एह् इ'यां दिक्खो, जेह्ड़े साढ़े सुहाग हे, जी। घोड़ियां बी इस्सै चाल्ली हियां, क्योंकि उसलै कोई इन्ना, जेह्ड़े साढ़े कन्नै रिदम बजाने आह्ले होंदे हे, कोई रिदम दा रवाज नेईं हा, मता कोई ढोल गै होंदा होना कदें कुतै, हां जी, ओह् बी छिंजें छुंजें च बजदा हा। हां जी। ते बाकी एह्दे बड़े खुशियें आह्ले गीत न एह्दे बिच, साढ़े नच्चने आह्लियां भाखां न बड़ियां, अच्छा। जेह्दे तुस फुम्मनियां पाई सकदे ओ भाखें पर। अच्छा। नच्चने आह्ले गीत खुशी दे होई गे न। मौसमी गीत साढ़े बसंत उप्पर गाए जंदे, जी, साढ़े जी। लोह्ड़ी उप्पर गाए जंदे गीत, जी, जी। भाखां गै रौहियां ना उस बेल्लै। हां जी। ते बजोगी गीत इ'यै लाई लैओ तुस, जि'यां साढ़े मरने दे गीत होंदे हे, उ'नेंगी बजोगी गीत बी आखदे हे। हां जी। उसलै जेह्ड़ा साढ़ा अजकल आखदे ना, उसलै जेल्लै लोक पिट्टन खोह् पांदे हे, कोई मरी जंदा हा, हां जी, हां जी। उसी बी बड़े सुरीले तरीके कन्नै ओह् पेश करदे हे। कोई, अच्छा। मरी गेदा, कोई उसलै आंदी ही इक जेह्ड़ी साढ़ी पिट्टने आह्ली आंदी ही, ओह् कन्नै गांदी जंदी ही, बजोगी गीत गांदी जंदी ही। फिर जेह्ड़ियां जनानियां हां, उ'नेंगी पिट्टने लेई दसदी ही। इ'यां, हां जी, जि'यां तुसें इक फिल्म बी दिक्खी, रुदाली आंदी ऐ। हां जी, हां जी। इ'यां साढ़ै बी आखदे होंदे हे कि कोई ओह् आंदी ऐ, उ'नेंगी केह् आखदे हे, मिगी नेईं पता ऐ कि उ'नेंगी कुछ आखदे हे, ओह् गाने आह्ली औंदी ही ते ओह् फिर इ'नेंगी पिट्टने दी जाच दसदी ही। अच्छा। उ'नेंगी आखदे होंदे हे, ओह् बजोगी गीत गांदी ही। अच्छा। फिर ओह्दे कन्नै तुसेंगी रोन औंदा हा। अच्छा। जि'यां अजकल सुहाग गीत होंदे न, हां जी, हां जी। सुहाग गीत ते बजोगी गै होई गे ना। हां जी। ते जेल्लै तुस बड़े कोई दिला कन्नै अंदरा सुहाग गागे ओ, ते अपने आप गै रोन आई जंदा ना। हां जी, हां जी। ते खुशी दे गीत, मुड़े दियां घोड़ियां होई गेइयां, जां जम्मने दे गीत होई गे। हां जी, हां जी। ते नेईं ते तुस भाखां नेईं ना आखी सकदे कि बजोगी न। ते बाकी भाखां जेह्ड़ियां साढ़ियां, एह् बजोगी नेईं होंदियां हैन। हां जी। बजोगी गीत बक्खरे होंदे, बड़े अलग-अलग, जि'यां तुसें आखेआ शास्त्री संगीत जेह्ड़ा, ओह्दे च राग बक्खरे, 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 कोई बी तुस किस्म दा गाई सकदे ओ। हां जी। इ'यां एह्दे च बी एह् विधा जेह्ड़ियां मुक्की गेइयां न। हां जी। एह् विधा कोई रेहियां निं हैन। रेहियां निं। तुस कुसै बी कुसै बच्चे गी, अज्ज दी जनर बजुर्ग सनाङन तुसेंगी, बच्चे गी कोई पता निं साढ़ियां विधां किन्नियां न। किन्नियां सारियां ते असेंगी बी निं औंदियां। एह् ते सिर्फ हून मेरे ख्याल कन्नै ग्राएं च गै रेही गेदियां न। ग्राएं च गै न, ग्राएं च बी जेह्ड़े बजुर्ग हे ना, हां जी। तो ओह् मरी गे, हून इन्ने ज्यादा बजुर्ग रेह् निं हैन ग्राएं दे। हां जी। ते जेह्ड़ी ग्राएं दी जनरेशन ऐ, उत्थै पंजमीं पढ़ी दी कुड़ी, ओह् बी हिंदी बोला दी ऐ ना। अच्छा। जेह्ड़ी में बड़े-बड़े ग्राएं च गेई आं, ते ओह् उत्थै बी मता किश निं आखग, हैंडू ते ओह् बी आखी गै लैंदियां न। आहो, ओह् उ'नेंगी पंजमीं आह्ली दी किश निं औग बोलना ना, ओह् बी आखदी ऐ, "हैंडू दो लो ना।" हैं? इन्ना हारा ते मता किश निं उसी औग, इन्नी हारी अंग्रेजी दा लफ्ज ओह् बी बोली लैदी ऐ। ते ओह् सोचा दी ऐ, में बी अंग्रेज बनी गेई आं। सौह्रियें दे घर मेरा बड़ा अदब होई गेआ, कि'यां कि में हैंडू आखी ओड़ेआ जां फुट आखी ओड़ेआ, जां मतलब दो त्रै गै गल्लां, मतियां निं आंदियां हैन। हां जी, हां जी। प्योर ते मती ते कुसै गी बी निं आंदी, किन्नी बी पढ़ी दी होग ते अंग्रेजी स्हेई ओह् बी निं बोली सकदी। अच्छा। लेकिन इक रुतबा ते सौह्रियें दे घर बनी गेआ ना, लै जी, में अंग्रेजी बोलदी ऐ साढ़ी नूंह् आई दी, ओह् बी आखदे सौह्रिये बड़ी ओह्दे कन्नै। हां जी। साढ़ी नूंह् अंग्रेजी फराटे आह्ली बोलदी ऐ। अच्छा। है नी, फराटे आह्ली। ते डोगरी मारी ओड़ी जेह्ड़ी फराटे आह्ली ही। डोगरी बोलियै दस्सो हां मिगी, फराटे आह्ली, में दस्सां तुसेंगी क्या डोगरी ऐ साढ़ी। बोलो हां फराटे आह्ली, तुसेंगी पता लग्गै कि अंग्रेजी केह् चीज ऐ एह्दे अग्गें। तां ते उ'नेंगी पता ही लग्गना कक्ख बी। फिर में उ'ऐ गल्ल तुसेंगी आखा दी ना कि एह् जेह्ड़ी ग्राएं च ते भलेआं गै मार लग्गी ऐ डोगरी, पैह्लें ऐ ही साढ़ी। जी। हून कुतै में मती प्हाड़ें च आखङ ते पता निं बची दी होग थोह्ड़ी बहुत। अच्छा। ते बचाई दी बी ऐ लोकें प्हाड़ें च। क्योंकि हल्ली उत्थै एह् अंग्रेजनां निं ना पुज्जियां। एह् अंग्रेजनां नहो पुज्जियां हां। इं'दी पालकी हल्ली जेह्ड़ी उरे तक्कर गै ऐ। अच्छा। इं'दी पालकी उत्थै निं ना पुज्जी। नेईं पुज्जी। उत्थै पुज्जोग, उत्थै एह्दे कोला बी ज्यादा अंग्रेजी बोलनी ऐ। अच्छा। हां। ते इस्सै गल्ला एह् कि कुड़ियें गी चाहिदा ऐ, हत्थ जोड़ियै में सारियें कुड़ियें अग्गें नवेदन करङ, हैं, कि तुसेंगी, कि तुस डोगरी बोलो, डोगरी साढ़ी बड़ी शैल ऐ। एह् हां, में डोगरी बोल्ला दी आं, भैड़ी लग्गा दी आं तुं'दे अग्गें? डोगरी सूट लाए दा, किन्नी शैल लब्भा दी आं। मेरे सूट दे गै मिगी बाह्र 20-20, 25-25 नंबर थ्होंदे न, हैं? ते मैम, इस सूट उप्पर गै गल्ल चेता आई हून इक दोबारा कि भाख, एह् थुआढ़ा इक ड्रैस कोड ऐ, भाख जे लगानी होए? हां। नेईं, साढ़ी जेह्ड़ी, एह् ते हून साढ़े थोह्ड़े झिलमिल सूट आई गे ना, एह् शैह्रें दे। अच्छा। असल च एह् साढ़े ब्याहें दे सूट होंदे हे पैह्लें। अच्छा। रानियां साढ़ियां, राजे महाराजें दियां लाड़ियां, जनानियां जेल्लै ब्होई दियां रानियां औंदियां ना, जी, जी, जी। उ'नेंगी एह् जि'यां अजकल गोटे कनारियां, उसलै सुन्ने चांदी हीरे लग्गे दे होंदे हे सूटें गी। हां जी। ते उं'दे इ'यै हे, पैटर्न इ'यै होंदा हा उं'दा। हां जी। दपट्टें गी हीरे लग्गे दे होने, फिर उं'दे जेह्ड़े गैह्ने होंदे हे, बंधे आखदे जि'नेंगी, डोगरी च अस बंधे आखने आं, बंधे होंदे हे, हीरे जवाहरात उ'नेंगी लग्गे। लेकिन साढ़े ग्राएं च जेह्ड़ियां साढ़ियां दादियां नानियां पांदियां हां, जी, ओह् इक सैल्ली सुत्थन होंदी ही, इक सूही सुत्थन आखदे उसी, इक नीली सुत्थन। अच्छा। त्रै सुत्थनां होंदियां हां ते उप्पर कुर्ता चिट्टा लांदियां हां, कालर आह्ला कुर्ता होंदा हा, उसी कालर होंदा हा, जी, जी। जां गलाटी होंदी ही, बीड़ें आह्ली बंद होंदी ही। हां जी। ते उप्पर जेह्ड़ी चादर लैंदी ही, ओह् मलमला दी होंदी ही। अच्छा। ते केइयें जगहें होंदी ही कि उसी जनेही सुत्थन होनी, अगर नीली ते नीली गै निक्की निक्की पट्टी होनी लाई दी उसी। जी, जी। ओह् आम साढ़ी घरा दी जेह्ड़ी ड्रैस ही, उसी आखदे हे। अच्छा। घर जेह्ड़ी साढ़ियां लांदियां हां, ते जी। जनानियां साढ़े घरें च सलवार कमीज गै लांदियां हां ज्यादा। अच्छा। लेकिन साढ़ी जेल्लै थोह्ड़ी एजड होई जानियां, जां जेह्ड़ी कोई खरी होनी ना, जि'यां कोई अपना एह्दा बड़ा नांऽ ऐ, जी। ते ओह् लांदी ही सुत्थन ते कुर्ता। पर सुत्थन। मैम, एह् सलवार कमीज जेह्ड़ी ऐ, एह् कोई डोगरें दी थोह्ड़ी ना ऐ। डोगरें दी पहचान निं ऐ। पहचान निं ऐ, सलवार एह् मेरे ख्याल कन्नै पंजाबियें दी न। एह् पंजाबियें दी जेह्ड़े न, ओह् सलवार लांदे न। इद्धर नमें शैह्रा बल्ल इद्धर सलवार लगदी ही। हां जी। ते एह् फिर दिक्खो, जेह्ड़ी सुत्थन ऐ ना, में स्हेई गल्ल तुसेंगी सनां, सुत्थन जेह्ड़ी 3-3 मीटर दी होंदी ही। हां जी। 4-4 मीटर दी सुत्थन होंदी ही। जी, जी। सीने आह्ले बी लोऽ लग्गी जंदी ही ते लाने आह्ले बी लोऽ लग्गी जंदी होंदी ही। जी। साढ़ियां जेह्ड़ियां दादियां नानियां जेल्लै ओह् न्हौंदियां हां, सुत्थन लोआन नेईं ही होंदी ऐ, उ'नें केह् करना, पैह्लें न्हौन जेल्लै लग्गना ते उ'नें एह् सुत्थन जेह्ड़ी होंदी ही पैरें पर रक्खनी। अच्छा। इन्नी लम्मी सुत्थन होंदी ही कि तुस उसी लोआइयै ते दूए बारी उसी लाई नेईं हे सकदे, है ना? हां जी। ओह् सुत्थन लाने च मुश्कल ही। ते हून दिक्खो, जि'नें चु'ल्ली अग्गें बेहियै रुट्टी, फुलके 50 बनाने, 100 बनाना, ओह् सुत्थन लाइयै ते उत्थै ही शहीद होई जा, है नी? ते हून अजकल ते हून ओह् सुत्थन वैसे बी कोई निं लांदा। ते हून ते अस अपनी डोगरी दी अपनी, साढ़ा जेह्ड़ा एह्, केह् आखदे न, ड्रैस समझो लाई लैओ तुस। हां जी। एह्दी पहचान बनाने आस्तै अस बाह्र लान्ने आं इसी। बाह्र लान्ने आं। असें थोह्ड़े गोटे कनारियां आह्ले लाए दे। अच्छा। ते चलो, सुन्ना चांदी ते हून मैंह्गा बी बड़ा होई गेदा। हून लाई बी कोई निं सकदा। बिल्कुल। ते अजकल चलो गोटे कनारियां लाई ले, पर एह्दे कन्नै साढ़ी, जेल्लै अस कुतै गा दे होगे, कुसै ब्याह् च जागे, जी। परांदी साढ़ी जेह्ड़ी, परांदा नेहे आखदे, परांदी आखदे, परांदी लांदियां हां कुड़ियां। बाल बी शैल होंदे हे लम्मे ओल्लै, ते बड़ी शैल लभदी ही उ'नेंगी, जी, है ना? हां जी। ते जेल्लै एह् साढ़ी डोगरी, असें जेल्लै अपनी सूट डोगरी पूरा सुत्थन कुर्ता लाए दा होऐ ते वैसे गै टौह्र बनी जंदी। ते मैम, इसी अपनी भाशा च अस केह् केह् आखने? एह् दस्सो, जेह्ड़े तुसें पाए दे न, बड़े गै शैल लग्गा दे, चम चम होआ दे न। हाली अजें में सारी ड्रैस निं पाई ऐ, कि'यां कि अज्ज गर्मी ही। इसी नामा आखदे न डोगरी च। अच्छा। इसी नामा आखदे न। एह्दे कन्नै में बुगदियां बी पान्नी होन्नी आं, में अज्ज नेईं पाइयां, कि'यां कि गर्मी बड़ी ही। हां जी, हां जी। एह् झुमके, डोगरी झुमके न साढ़े, भाएं तुस शैल करियै दिक्खी लैओ, एह् दिक्खो, एह्दे बिच नग बी है ऐ। ते एह् प्योर डोगरी झुमका ऐ साढ़ा। हां जी। कि एह्दे कन्नै साढ़ी पहचान होंदी ऐ, एह् डोगरी झुमका ऐ। बाकी इसी बी साढ़ा एह् इ'यां हून अजकल टिक्का आखा करदे न, इसी टिक्का नहो, इसी बिंदलू आखदे साढ़ी। बिंदलू। फिर साढ़ी नत्थनी में अज्ज पाई गर्मी मूजब, नेईं ते साढ़ी जेह्ड़ी, जिसी नत्थ आखदे, उसी बालू आखदे डोगरी च। अच्छा। बंग टाइप होंदा ऐ, उसी त्रै नग होंदे न। जी, जी। ते उसी तुस, मता सारा साढ़ा जेह्ड़ा बंधे जेह्ड़े साढ़े डोगरी दे मते सारे होंदे हे, ते हून ते कोई इन्ना पांदा बी नेईं ऐ, इन्ना रवाज निं रेह्दा। जी, जी। ते कु'न पा करदा, ना सुन्ना रेहा ओह्कड़ा, ना चांदियां रेहियां ओह्कड़ियां, है ना? हां जी, हां जी। ते कन्नै पाने आह्ले बी घट्ट होई गे, पढ़ी लिखी दियां कुड़ियां होई गेइयां, हां जी। कोई पांदा गै निं अजकल। अज्ज ब्याह् करदे ते दूए रोज ओह् लुआई ओड़दियां सारा किश, जीन पाई लैंदियां, है नी? हां जी। ते फिर ओह् कुत्थूं पता लग्गना कि एह् ब्होई दी ऐ, एह् कुआरी ऐ, है ना? बिल्कुल, बिल्कुल। ते ओह् ते ऐ। चलो, हून उप्परा आह्ला गै इ'नेंगी मत्त देऐ, में आखनी आं। ते चलो, साढ़ा पैह्लें पैह्लें होंदा हा, जेल्लै कुड़ी पंजेबां पाइयै, छल्ले पाइयै आंदी ही ते गली म्हल्ले पता लगदा हा, दफेरा आवा करदा ऐ। हां जी। लाड़ी आवा दी ते लोकें कंधें कोटें पर चढ़ी जाना, डंगें पर चढ़ी जाना दिक्खने लेई। हां जी। फलाने मुड़े दा ब्याह् होएआ ऐ ते लाड़ी आवा दी पिच्छें। हां जी। ते झुंड एड्डा लम्मा होना कड्ढे दा हा। जी, जी। ते आए झुंड छोड़ी, दपट्टा गै निं रेहा, झुंड कैह्दा कड्ढना? दपट्टा गै मुक्की गेआ ना। बिल्कुल। है नी? हां जी। कपड़ा बड़ा होई गेआ, लेकिन कपड़े दी जेह्ड़ी उम्र मुक्की गेई। हां जी। दपट्टा गै मुक्की गेआ। मुक्की गेदा। है नी? हां जी। पैह्लें कुड़ियां पैर बंददियां बड्डे ने, ते झुंड कड्ढियै पैर बंददियां, सिर खट्टियै। हां जी। ते अजकल में आखदी निं ऐ इ'यां गल्ल, ते चलो, अजकल सिर खु'ल्ले कुड़ियें, आखदे बाल खु'ल्ली गे नी। हां जी। ते बाल खु'ल्ली गे, फिर ओह्दा दपट्टा लभदा गै निं शैल लगदा, है नी? बिल्कुल। ते नमें ब्याह् आह्लियां केह् पराने आह्लियां, ना पता लगदा ब्होई दी ऐ, ना पता लगदा कुआरी ऐ, है ना? बिल्कुल। ते चलो, कोई गल्ल निं। इस्सै गल्लै उप्पर मैम, थुआढ़ा इक गीत ऐ चन्न माड़ा। चन्न जेह्ड़ा ऐ, इसी में इ'यां गाए दा, बड़े लोकें गाए दा। हां जी, हां जी। लेकिन इसी चन्न जेह्ड़ा शुरू गाए दा बिमला देवी ते गरधारी लाल पंत होरें इसी गाए दा। हां जी। बड़ा मशहूर ऐ, एह् पराना चन्न ऐ। हां जी। लेकिन उ'नें इसी बड़े स्हेई तरीके कन्नै गाए दा, प्योर डोगरी कन्नै गाए दा। अज्ज ते चन्ना दी जेही तेही फेरियै लोकें टकाई ओड़ी दी ऐ। उसी जो लब्भेआ उ'ऐ कन्नै गंढी लेआ। चलो, हां जी, फोक ऐ, फोक ऐ, गंढी सकदे ओ तुस किश बी। ते में बी इसी गाए दा ऐ, चन्न में बी मैम, दो लाइनां ओह्दियां बी। चन्न माड़ा चढ़ेआ उप्पर रजौरिया, चन्न माड़ा चढ़ेआ उप्पर रजौरिया, बनी जायां पक्खरू ते मिली जायां चोरिया, बनी जायां पक्खरू ते मिली जायां चोरिया। मिलना जरूर मेरी जानेओ, बड़ा गै बसोस मेरी जानेओ। चन्ना तेरे बागें च मैंह्दी बूह्टा छाए दा, चन्ना तेरे बागें च मैंह्दी बूह्टा छाए दा। असें नेसा पता जाने चन्न बागें आए दा। ओ, जी, ओ, जी। क्या बात ऐ मैम। इ'यां तुसें बथ्हेरे गीत गाए दे न, भाखां गाइयां, सुहाग बी गाए दे, ते बथ्हेरियें जगह गाए, बाह्रले प्रदेशें च बी, रेडियो च बी, दूरदर्शन बी। इ'यां आखो तुस कि जि'यां तुसें दस्सेआ कि तवी फैस्टिवल जेल्लै होंदा, उत्थै बी गाए दे न। ते कोई इक ऐसी भाख जिसी गाइयै तुसें मसूस होआ कि नेईं, अज्ज मेरी मेह्नतै दा फल मिगी मिलेआ? दिक्खो, जेह्ड़ी साढ़ी इक ऐ ढक्की बल्लें बल्लें चढ़ेआं, हां जी। ओह् साढ़ी भाख बाह्र जेल्लै में गाई ना ओह्, जी, जी। ओह् बड़ी पसंद कीती, क्योंकि ओह्दे च इक मैसेज बी जंदा ऐ, इक सनेहा जंदा ऐ, अच्छा। साढ़ियें कुड़ियें तक्कर। अच्छा। कि ओह्दा उ'नें पूरी ट्रांसलेट कीता, जेल्लै उसी में बम्बे च गाया ना, अंग्रेजी च बी करा दी ही, हिंदी च बी करा दी ही। अच्छा। कि इक सस्स नमीं नूंहां गी इक घरा दा सलीका सखा दी ऐ, कि'यां उसलै पानियै गी बी जंदियां हां कुड़ियां, जी, जी। टल्ले बी आपे धोंदियां हां, जी, जी। रुट्टी बी आपे पकांदियां हां। जी, जी। सारे कम्म उसलै नूंहां उं'दे गै सांभी लैंदियां हां। सस्सरियां आखदियां, "असें चु'ल्ला चौंका छोड़ी ओड़ेआ ते चौंका हून सम्हाल तूं ऐ।" ते ओह् इक अपनी नूंहां गी मत्त देआ दी ऐ भई इ'यां पानी लैन जाना तूं, ते ढक्की जेह्ड़ी ऐ उसी नमीं ऐ, इसी बल्लें बल्लें चढ़ेआं, जी। है नी? ते भला कुसै गी पता निं लग्गै, तेरियां हत्थें दियां जेह्ड़ियां चूड़ियां तूं पाई दियां, एह् बी छनकदियां, अवाज निं आवै कुसै दी। बड़ी उसी सलीके नै समझा दी ऐ। ओह् उत्थै बम्बे बड़ी पसंद कीती ही। उ'ऐ भाख फिर उ'नें पूना बी साढ़े कोला गोआई। अच्छा। पूने बी गोआई। ओह्दे में तुसेंगी थोह्ड़े हारे, ओह् मिगी बड़ी अच्छी लग्गी, मेरे कन्नै कुड़ियें बड़ा साथ दित्ता ओह्दे च ना। अच्छा। ठीक ऐ। आ, चढ़े। ढक्की बल्लें बल्लें चढ़े। ढक्की बल्लें बल्लें चढ़े। ए तेरे सिरै पर गागरां न भारियां। ढक्की बल्लें बल्लें चढ़ेआ। घड़ा बल्लें बल्लें भरेआ। घड़ा बल्लें बल्लें भरेआ। घड़ा बल्लें बल्लें भरेआ। ए तेरियां ठणकां न बाह्में दियां ओ चूड़ियां। घड़ा बल्लें बल्लें भरेआ। क्या बात है मैम, तुस वॉइस ऑफ डुग्गर दे जज बी रेह्दे ओ। जी, जी, हां। ते तुस सिर्फ गाने दे जरिए गै, मतलब, लोकें गी दसदे ओ, डोगरी दा प्रचार करदे ओ, एह् भाशा दा, जां फिर इ'यां, मतलब, बोलियै बी, जां क्लासां लेइयै बी? हां, में क्लासां लैन्नी आं। जि'यां परेड कालेज आई ही इक दिन में, जी। 2 घैंटे दा लैक्चर हा मेरा, में गाइयै बी सनाया, फिर उं'दे मतलब बी सनाए। फिर एह् जित्थूं गलत करदे बच्चे, कोई केइयें गी में गोआया, जी। जिसलै उ'नें गाइयै उ'नें गलत लफ्ज गाए, में उ'नेंगी करैक्ट कीता। में आखेआ, जी। "नेईं, इ'यां नेईं, इ'यां ऐ।" भाख बी गाई बच्चें परेड कालेज, में, जी। आखेआ, "नेईं, इ'यां नेईं, इ'यां ऐ," है ना? ते बाकी वॉइस ऑफ डुग्गर बिच में, बच्चे काफी सारे ओह् मिस्टेक करदे हे, काफी सारे बच्चे, जी। लफ्ज गलत बोलदे हे। फिर उं'दे में, जिसलै उ'नें क्लासां 3 दिन दा उ'नें जेह्ड़ा ओह् लाया साढ़ा उत्थै बच्चें गी सखाने बास्तै, जी। ओह्दे बिच बी बच्चें गी असें इ'यै दस्सेआ कि नेईं, एह् लफ्ज इ'यां नेईं, एह् लफ्ज इ'यां ऐ डोगरी दा। जी। केईं गीत गा दे हे, हां जी। गीतें च बी लफ्ज जेह्ड़े गलत करा दे हे। एह् निं उत्थै डोगरी ऐ ही, उत्थै हर भाशा दे बच्चे गा दे हे। अच्छा। साढ़ी, मतलब, जम्मू दे अंदर जिन्नियां भाशां औंदियां न, अच्छा। सारे गा दे हे। ते फिर उं'दे असें लफ्ज बी करैक्ट कीते, गाइयै बी दस्सेआ उ'नेंगी। हां जी। जेह्ड़े बच्चे कुछ टोनां गलत ला दे हे, कुछ ओह्, ते बड़ा पापुलर होएआ ओह् साढ़ा, ओह् जेह्ड़ा असें वॉइस ऑफ डुग्गर अज्ज बी चला करदा, अच्छे गा दे बच्चे ओह्दे च। ते पर ओह् ऐ कि बड़ा सारा में उ'नेंगी ट्रांसलेट करदी ही, शैल करियै उ'नेंगी दस्सना कि नेईं, एह् इ'यां निं ऐ। जि'यां इक बच्चा हा, ओह् गा दा हा, "चन्न माड़ा चढ़ेआ, चढ़ेआ उप्पर बावे।" ते में आखेआ, "नेईं मड़ेआ, बावे ते हैनी ऐ, बावे ते होंदे जेह्ड़े ओह् इ'यां घर जंदे, ओह् मंगने आह्ले होंदे, बावे उ'नेंगी आखदे, हां जी। लीटां शीटां रक्खी दियां होंदियां।" हां जी, हां जी। में आखेआ, "मड़ेआ, बावे ते हैनी होंदे हैन।" में आखेआ, "बावे आखदे न, बावे साढ़ी माता बावे आह्ली।" में आखेआ, "इ'यां तुस थोह्ड़ा जेहा उद्धर गै नजर मारा करो ना, पर बावे आह्ली माता।" बावा उसी तां आखदे। ते में बावे ते बावे च बड़ा फर्क ऐ, में आखेआ। हां जी, हां जी। फिर इ'यां उ'नेंगी में काफी सारे लफ्ज जेह्ड़े बच्चें जिसलै गांदे जाना, उ'नें बोलने, फिर में उ'नेंगी लिखी लैने कागजा पर, फिर उ'नेंगी दस्सने बच्चें गी। ते मैम, इ'यां तुस घर बी दिंदे ओ क्लासां? घर बी में क्लासां दिन्नी आं बच्चें गी। अज्ज बी में तुं'दे आओ डोगरी सिखचै, एह्दे माध्यम कन्नै बी में तुसेंगी आखङ, कोई बच्चा, कोई लड़की, कोई बी डोगरी मतलब डोगरी आल, मतलब तुस आखो उसी, एह् निं आखेओ छड़ियां भाखां गै। गीत, सुहाग, घोड़ियां, विरासत, कोई साढ़े पर्यावरण कन्नै जुड़ी दियां कोई बी चीज तुस सिक्खना चांह्दे ओ, बोलना चांह्दे ओ, तुसें गी मुश्कल आवा करदी ऐ, मेरा टैलीफोन नंबर ऐ 9469746944। तुस एह्दे पर मिगी काल करी सकदे ओ, एह्दे च शर्म निं करा करो। साढ़ी भाशा ऐ इ'यां जेह्ड़ी, थोह्ड़ा दुख लगदा जेल्लै कुसै जगह बच्चे मिस्टेक करी ओड़दे, उसी गलत लफ्ज बोलदे, ओह्दे कन्नै थोह्ड़ा साढ़ी भाशा पर बड़ा प्रभाव पौंदा। कि'यां कि एह् भाशा जेल्लै तुस उसी प्योर करियै नेईं बोलगे ओ, समझो कि ओह्दियां जड़ां कमजोर लेई पेइयां होन। जि'यां अजकल बच्चें गी में इक होर आखङ, जि'यां तुस पिज्जा, बर्गर, नूडल खा करदे ओ नी, एह्दे कन्नै नी साइड इफैक्ट होआ दे किन्ने। फुलके छोड़ी ओड़े, दुद्ध छोड़ी ओड़ेआ, घ्यो छोड़ी ओड़ेआ, सब कुछ छोड़ी ओड़ेआ तुसें। इ'यां साढ़ी जेह्ड़ी डोगरी पर फर्क पवा दा। जेल्लै तुस इसी गलत करियै गागे ओ, गलत टोन गले चा लागे ओ, ते एह्दे च फर्क पौंदा। और मेरे जनेही गी बड़ा दुख होंदा जेल्लै में सुननी आं एह् चीज, मिगी बड़ा दुख होंदा इस चीज दा। तुस मिगी काल करी लै करो, में कुतै बिजी निं होंदी। अगर में बिजी बी होआं, में तां बी चुक्की लैन्नी आं फोन, कि मिगी बड़ी खुशी होग जिस दिन तुस मिगी पुच्छगे ओ कि एह् अस गलत ते निं गा दे। गांदे तुस स्हेई ओ, में निं आखदी तुस गलत गांदे ओ, तुस स्हेई गांदे ओ, लेकिन कुसै जगह फर्क आई जंदा, कि'यां कि तुं'दा बी कसूर निं ऐ, एह् तुं'दे माता पिता दा कसूर ऐ जि'नें साढ़ी डोगरी गोआई। मैम, तुस साढ़े कार्यक्रम च आए, तुसें इन्नी जानकारी दित्ती ऐ असेंगी, अस किश आखी बी निं सकदे, बोली बी निं सकदे, साढ़े कोल ना शब्द निं हैन इस बेल्लै। ते ना सिर्फ डोगरी भाशा लेई, बल्कि जेह्ड़ा साढ़ा लोक गीत ऐ, खासकर भाखां, जी। एह्दे बारै तुसें बथ्हेरी जानकारी साढ़े दर्शकें गी दित्ती। जंदे जंदे मैम, इक बारी इक सोआल आखर च एह् ऐ कि जि'यां दिक्खो, शास्त्रीय संगीत च आखदे न कि जेह्ड़ा गाने आह्ला ऐ, उसी खट्टा निं खाना चाहिदा। जी, जी। है ना? जी। उसी ठंडियां चीजां निं खानियां, जां तुस आखी लैओ जेह्ड़े अजकल चले दे ठंडे पींदे न बाह्र जाइयै, हां। एह् निं पीने। ते क्या लोक संगीत च बी इ'यै ऐ? नेईं, तुस अगर करी सकदे ओ ओह्दा बचार, दिक्खो, खट्टा ते वैसे बी सेह्त लेई माड़ा होंदा, पर उ'आं जायके आस्तै खाना चाहिदा, ऐसी कोई गल्ल निं। मांहें छोलें दी दाली कन्नै बड़ा शैल लगदा, तुस चार खाह्गे ओ। ऐसी कोई गल्ल निं। बाकी एह् कुड़ियां काड़ियां न अजकल, गोल गफ्फे बड़े मशहूर, साढ़े मौकै हैनी हे होंदे गोल गफ्फे। है ना, बथ्हेरी ते दिक्खो, लाइन लग्गी दी बाह्र। ते ऐसा निं, इ'यां तुस दिक्खो, जेल्लै गला भखे दा होंदा, तुस गा दे होंदे ना कोई बी चीज। आखदी, मन करा दा, खट्टा खाने गी मन करा दा। नेईं, इम्बली माड़ी निं होंदी गले आस्तै, में तुसेंगी सनां, हां जी। इम्बली माड़ी निं होंदी गले आस्तै, ठंडी होंदी ऐ इम्बली। हां जी। लेकिन इक गल्ल एह् तुसें में सना दी आं, खैर, इन्ना ते जोर तुसें, मिगी लगदा निं ऐ गले पर अज्ज दी जनरेशन ने पाया होग, जि'नें पैह्लें 5-5, 6-6, 7-7, 8-8 घैंटे रियाज करदे हे। हां जी। चाहे ओह् फोक हा, चाहे ओह् शास्त्री संगीत हा, चाहे लाइट म्यूजिक, कुछ बी होंदा हा। 8-8 घैंटे जेह्ड़े बच्चे जेह्ड़े अज्ज गा करदे न, जि'नेंगी तुस सुनदे ओ इन्ना शैल, उ'नें बड़ा बड़ा रियाज कीते दा, बड़े गोड्डें गी, उ'नेंगी इत्थै एह् गोड्डें दियां चप्पड़ियां होंदियां ना जेह्ड़ियां, इं'दे पर चंडियां पेई गेदियां। चंडियां पता तुसेंगी केह् होंदा? ओह् काले काले दाग पेई जंदे, ते ओह् पेई जंदियां हां। ते बाकी में खट्टे लेई तुसेंगी निं मना करङ, तुस खट्टा खाओ, शैल रज्जियै खाओ, गोल गफ्फे खाओ, शैल खाओ, लेकिन रियाज करदे मौकै नेईं खाना तुसें किश बी। रियाज जेल्लै करना तुसें 8 घैंटे रियाज जेल्लै तुस करगे ओ, बाई बाई, में आखेआ इ'यां मजा आई जाना। जेल्लै तुस 8 घैंटे रियाज करगे ओ, तुं'दा मन गै निं करना खट्टा खाने दी, है नी? ते बाकी बड़ा परहेज कोई खास निं ऐ, एह् ऐ कि गर्म पानी कन्नै रक्खा करो। मैम, तुस इ'यां बोला दे, मेरे मूंह च पानी आ दा। ते एह् सनाचै अस जरूर, साढ़े मौकै गोल गफ्फे हैनी हे होंदे। ते मैम, जंदे जंदे इस्सै गल्लै उप्पर ना इक भाख साढ़े दर्शकें आस्तै। ते में ऐ कि दिक्खो, साढ़ी डोगरी बिच हासा मजाक बी किन्ना ऐ। हां जी। अगर तुस खुश रौह्ना चांह्दे ओ, भाखां सिक्खो, मेरे कोल आओ। तुस हस्सी हस्सी आखगे ओ, "मैडम हुंदे कोल अस जेल्लै जन्ने आं, ते भैन जी गै आखी लैएओ, मैडम बी नेईं आखेओ, एह् अंग्रेजी दा लफ्ज ऐ, तुस भैन जी आखी लैएओ।" अस बी भैन जी गै आखदे होंदे हे। ते टिचकरां बथ्हेरियां न साढ़े। हां, ते तुस हसगे, में तुसेंगी सनाङ, बड़ा किश ऐ साढ़े कोल हस्सने आह्ला। ते अस तुसेंगी हसागे, साढ़े कोल बड़े बड़े टुचकले, ओह् बड़े न साढ़े कोल हस्सने आस्तै। ते में तुसेंगी जंदे जंदे इक रिक्वैस्ट लाई लैओ, अंग्रेजी च रिक्वैस्ट। ते ओह्दे बास्तै तुस मेरी इक भाख तुसेंगी सनानी आं, हैं, कि'यां कि साढ़ियां भाखां न जेह्ड़ियां, एह् बड़ियां मिट्ठियां न, इसी छोड़ेओ निं, इस विरासत गी जींदा रक्खेओ, साढ़े जाने दे बाद बी इसी जींदा रक्खेओ, एह् चेता रक्खेओ मेरी गल्ल, ठीक ऐ? ते में तुसेंगी इक भाख, एह् मेरे कन्नै कुड़ियां दिक्खो किन्नियां निक्कियां निक्कियां, इ'नेंगी बड़ा शौक ऐ, बड़ा गांदियां मेरे कन्नै। ते इ'यां तुस बी गाएओ, ठीक ऐ? ते चलो, इक भाख गाई लैन्ने आं। ख'ल्ला देसै दा मशीनां आइयां ते लग्गियां न जम्मुआ। देसो मेरिये, जिंदड़िये, जी। इत्थुआं दे लोक जीना निं दिंदे ते चल चलचै कश्मीर, ओ मेरिये जिंदड़िये। जी। थोड़ा थोड़ा तां कपड़ा लेई औगे ते बहुत बनागे खेतर।